पूजा करे के बाद छोटी माई के हो। सुनी सुनी देवर बड़ी देर हो खता और देवे के अबेर हो खता। सुनी सुनी देवर बड़ी देर हो खता और देवे के अबेर हो खता। चल माथा पे दौरा उठाई के हो, चल माथा पे दौरा उठाई के हो। पूजा करे के बाद छठी माई के हो, पूजा करे के बाद छठी माई के हो, माई के हो। पूजा करे के बाद छोटी माई के हो। म्यूजिक अयान बाबू पंडितपुरा पुनः रिकॉर्डिंग स्टूडियो ताड़ी बाजार। हाली हाली चली जनी देरी लगाई, बबुआ के करे के बा कोसी के भाराई। हाली हाली चली जन देरी लगाई, बबुआ के करे के बा कोसी के भाराई। सोइया लाई हो जमू के बोलाई के हो, सोइया लाई हो जमू के बोलाई के हो। पूजा करे के बाद छठी माई के हो, पूजा करे के बाद छठी माई के हो, छठी माई के हो। पूजा करे के बाद छठी माई के हो। म्यूजिक अयान बाबू पंडितपुरा अजय दुर्गेश देखी चल गईले घाट, समय से हवा हो पहुँचे के बाटे। अजय दुर्गेश देखी चल गईले घाट, समय से हवा हो पहुँचे के बाटे। सोनू नरसी से गीतिया लिखाई के हो, सोनू नरसी से गीतिया लिखाई के हो। पूजा करे के बाद छठी माई के हो, पूजा करे के बाद छठी माई के हो। सुनी सुनी देवर बड़ी देर हो खता और देवे के अबेर हो खता। चल माथा पे दौरा उठाई के हो, चल माथा पे दौरा उठाई के हो। पूजा करे के बाद छठी माई के हो, पूजा करे के बाद छठी माई के हो।